सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जैजैपुर विधानसभा म एक अइसने प्रत्याशी, जेन ह कांग्रेस के विधायक बनाए म मील के पत्थर साबित कर सकत हे। जनता के दिल म राज करोइया सामाजिक स्तर के वोट अउ सामाजिक वोट, बहुजन समाज पार्टी, बीजेपी अउ कांग्रेस, सबो वर्ग, सबो पार्टी के वोट बैलेंस प्रत्याशी, मिलनसार, प्रभावशील, निम्न वर्ग ले प्रेम प्यार रखने वाला, जनता के योजना, आलोक सोनवानी जी, सेक्टर प्रभारी ला जैजैपुर विधानसभा सेती सक्रिय विधायक प्रत्याशी के रूप म कांग्रेसी चयन अउ पार्टी म निष्पक्ष रूप ले जैजैपुर विधानसभा म विधायक बन सकत हे। जैजैपुर विधानसभा म राज्य सामाजिक सुरक्षा मंडल अधिनियम म पंजीयन कर 406 मितानिन ल लाभ अउ जैजैपुर विधानसभा के सबो कोटवार ल पंजीयन कर फायदा दिलाए के काम। सीजी पंचायत न्यूज ले ब्यूरो रिपोर्ट।